आ रहा है। हाँ। ये घूंघट ने भी कर लिया करे। घूंघट ने और मैं क्या करूँ, इतना सुथरा कर रखा है, चुन्नी ले रखी है। अरे ये तेरे जेठ जाठ भी हांडे जहाँ है। हांडे जान दे, जेठ है तो हांडेंगे भी बेचारे, वो घिस जाएंगे। तो थोड़ी शर्मा लिया करे, तो ये घूंघट ने कर लिया कर थोड़ा। शर्मावा तो वा लुगाई जो कती उघाड़ी हांडे, कई तो न्यू हांडे, न्यू करके थारी आली न्यू कर ले, न्यू, न्यू, अरे न्यू रख, न्यू। मैं वा ना रखूं, सुथरी सर पे चुन्नी ले रखी, ठीक है। तो ना। अरे मन्ने कई दिन हो गए थारे ते ये बात सुनते, जो भी आवे घूंघट, जो भी आवे घूंघट, क्यों? म्हारा घूंघट करया करे। ना, थारा करते होंगे, मैं नहीं करती। अच्छा। हाँ, मैं नहीं करती कती भी। चल तू कोई बात ना, जिसा भी हो ना, अपने ठीक रख करया कर। काम कर लेण दे मन्ने, जाए 24 घंटे घूंघट, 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 घूंघट। बाइक पे बैठा लेगा पाछे तो चीखेगा, घूंघट कर ले। अरे बहू सूं, देखण ताई तो ले ही होंगी इतने। मैं देख सकूं और नहीं। अच्छी। हाँ। अच्छी है। हाँ। बुरका ले आ मुसलमान वाला। ले आ दूंगा वो भी। कभी पूरा दिखा भी ना कुछ। हाँ। कुत्त्या का दर्द हुआ। कुर, कुर, कुर। अरे बेटा। राम राम काकी। राम राम बेटा, ठीक से? ठीक काकी, और? के थारे घर में कलेश सा हो रहा था? ए, कुछ ना कलेश, नू कहूँ था मैं। क्योंकि या पंजाबन है, इनके तो ये घूंघट घांघट करते नहीं। हाँ। मेरे ते भाई हर कहें थे, बोला, "भाई, उस तो घूंघट घांघट की कह दिया कर।" अरे घूंघट की तम भी कम आसा, न्यू बता, हम और बुड्ढी लुगाई हो रही, 70 साल की, हम घूंघट करण लाग रही, उसका बता के हो रहा सब, घूंघट क्यों ना करे भाई? काकी, तम ना समझती, थारा टाइम ना रहा है, भी जमाना बदल रहा है। फिर भाई बदल रहा, कह सके घूंघट ती भी बदल रहा से, न्यू बता दे, गाम जब तो बदलण लाग रहे, आजकल इसी आ जा से, घूंघट ना बगाड़न होई रहे से। भाई, यो काम अच्छा नहीं भाई, ने मुट्ठी में कर ले, हाथा में तो लिकड़गी ना, डट्या नहीं करती तेरे। ए काकी, मेरे पे कोन्या कहा जा, मन्ने तो कह दी, जिसी तुमने कही थी उसी कह दी। अरे ना, ये आजकल किया था ना, नु कहा, अरे अपन शांति में ही ठीक से। न्यू बता, इज्जत अपने हाथ में हो भाई, घूंघट करना के गलत बात से? ना, गलत पहले तो करया करती, हैं? खेतां में भी कितना काम होया थी, घूंघट में करया करती। आजकल क्या न काम कोने, घूंघट भी ना होता। सही बात काकी, पर्दा तो पर्दा ही हो। पर्दा ही हो बस है। ठीक, बड्डे छोटे की इज्जत करनी कोई भुंडी बात कोने होती। हमने कर ली इज्जत, कमा ली गाम में। इसकी तो भाई तेरी बन्नो की तो ना सारे का बात चाल रही से। किते जा ल्यूं, इसी पंजाबन ले आया था, घूंघट नहीं करती, इसी पंजाबन ले आया था, तू भी देख दाख के क्यों ना ले आया, तू भी शकल पे मर गया। एक बात बता, घूंघट तो ना करती, काम तो सारा करे है। भाई, उस काम ने के फूकांगे हम, जो इज्जत है ना राखेगी घूंघट की, काम दो कर ले। इब न्यू बता दे, आज के जमाने में काम एक ऐसा है, काम तो हम करया करते। और तुमने 3 बजे उठा करते, हाथ ते पीस्या करते भाई, ठीक। इब क्या ना काम कैसा है, मशीन ला दे से, कपड़े के हाथ ते धोने हैं ना। मशीन ला दे से। ना, नहर पे धो के लिया करते हैं। न्यू बता दे, और जब भी घूंघट ना मुक्या करता, हाँ, हाँ। के काम कर ले, दो टीकड़ी पो देती होगी। सही कहे काकी, ये बात तो साग में 70 ढाल के मसाले गेर दे है, वाह वाह हो जाओ, बढ़िया खाना बना, बढ़िया खाना बना, बढ़िया खाना बनावे, हैं? बोले, ये तो थारे जिसी भी बना दे, के मसाले ते गेरने हो ना। मसाले भाई गेरने होते, हम भी दुकान पे तो ल्या के गेर देवा, हाँ। म्हारे हाथ में भी वो ए स्वाद हो जा। देख, तेरी बन्नो तो बोलण की भी ना से, मैं एक दिन सलाह दूं थी, लड़ पड़ी मेरी गेल। सिरपाई होगी। और न्यू बोले, हाँ। भुंडगड़ी जाती रह, तू के कहेगी, हाँ। घूंघट की मैं तो कोना करूं। नुआ मेरे तो कहे, फिर मैं भी मखा क्या थी यार घर पाड़्या। ए आजा बेबे, चा लिया, तेरे रसोई में बनी धरी है, चा ठा ले, आजा आड़े बैठ जा। आज ही बच्चियां ने बांधू था। ये सींग मारे पासू में। या तो जाडा, पूरे जाडा से देगी भी हमरे। तेरे तो मारनी भी चाहिए, तू तो बहू पे सिर होया रे सारी हाण। बहू पे ठीक है, समझाऊं ही ना। आज मेरी काकी भी कह रही थी। बस होली बात स्टार्ट। हाँ। न बोली, अगर ना थारे घर में रोज कलेश रहे, कति रोज, तो ये घूंघट के ऊपर। कर लिया बेटी, माड़ा कर लिया करिए, बाल बूल आड़े ती कर लिया, ढक लिया कर, और की। थोड़ा हाँ ढक ले। ए, इतना, ए, इतना, ए, इतना नहीं, ए, इतना कर दे, इतना कर दे। इतने में भी ना मैं ओड़े पाऊंगी गली में। ये जो मेरे मुंह में चार दांत है ना, ये भी टूटे पावेंगे। कितना तेरे दिद्दे फूट रहे के? दिद्दे तो ना होता यो। हाँ। ना चले जाता, बहुत ना मार्बल ला रखे ना उरे। आए कितना टूटते, हम घूंघट कर कर के बूढ़े हो गए। माँ, थारी बात और थी। हाँ, ठीक, अच्छा, म्हारा आँख और ढाल की थी बेबे। आँख और ढाल की कोने माँ, एक परंपरा हो जाया करे। इब कुकर हम सरदारां में, हम सिर पे चुन्नी रखा है, अपना तन ढके रखा है, कोई उघाड़ी थोड़ा ना हांडू माँ मैं। सरदार तो लंगोटी लंगोटी बांधे हैं, बांध ले। कुण कह माँ लंगोटी लंगोटी बांध रखा है? म्हारे सरदारां का पहरावा, खाणा पीणा कति न्यारे ढाल। वो मेरे जेठ आला छोरा लाग रहा ना, पंजाब में रह है, रेलवाई में लाग रहा है। उड़ै तै मैं गेल गई थी, उड़ै तहमद बांधै बेटी, मन्नै देखे ना थे। ए माँ, थम सारी हाण क्यूँ म्हारे पाछै पड़े रहो? के थारा काम ना करती, के थारा कुछ ना करती, सारा धंधा पीटे जाओ जिसे घर में आ रही हूँ। और उसके बाद भी थम यो घूंघट का चक्कर पड़े। बात यो पहले खोलनी थी और मैंने कही थी इससे पहले ही फोन पे, मैं घूंघट नहीं करूंगी। अरे हमने के बेरा था, तू कतिए ना करे घूंघट। कतिए ना, मैं के उघाड़ी हांडूं? उघाड़ी ना हांडती, मैं न्यू कहूँ, हमने थोड़ा बहुत तो घूंघट करना कोन्या करूं। आज लिखवा लो, चाहे काल लिखवा लो, चाहे पंचायत कर लो, चाहे पब्लिक कर लो, मैं नहीं करूँ घूंघट। मैं सर पे रखूंगी सुथरी ढाला। देख ले, तू मान जा, तू पिट के मानेगी और कुछ न्यू ना। कुकर पिट के मानूंगा, हाथ ला के दिखाइए। हाथ ला के दिखाइए। हाँ। देख बेटी, रोला तो करया नहीं करें, पर माड़ा यो कह तो पल्ला कर ले, और तू भी समझ जा भाई। इससे भी पल्ला करके रखूंगी न्यू। हाँ, न्यू रहा करे। न्यू रहा न्यू रहा करे। न्यू रहा करे। अर तेरा एक सूट पड़वा के ल्यावांगे। हाँ। पड़वा के ल्याओगा, आते ही तो ओढ़ना तक नहीं दवा लिया, भी वो सूट पड़वा के ल्याओगा। यो ही ल्याओगा बेटी, और के, वो पंजाबी थोड़ा ल्याओगे ही। और पंजाबी तो वो भी थोड़ा दिया करवे, दिया ही नहीं करते कुछ। जितना भी देवे ना, बढ़िया देवे हमारे। वो तो एक बार देकर दूर हो, हाँ। और एक बार दिया करो, और छोरी के न्यू तो ना 24 घंटे घर पर। थारे घर में आ रही हूँ, थारा धंधा पीटूं, थारे बालक पैदा करूँ, थारी वंश बेल आगे चलाण लग रही और मैं ढो के पाछे तै ले आऊं। म्हारे रिवाज को म्हारे जाटां में तो है ना, छोरी आओ जब ले जा, म्हारे जाटां में तो ऊत रिवाज है। भाभी घर में आओगी, भाभी घर में अपने घर में जाओगी और छोरी ने उरा बुलाओगे थम। न्यू होया करे। म्हारे ना होता। आपस में हाथ ना हाथ वो करे। इसे हाथ के हाथ परणे करो। अरे मेरे तो कहने की कोई जरूरत कोना, मैं दुखी हो रही हूँ थारे तै, सीधी बात है। मैं अपने घर चली गई ना, फिर ले आइयो अपनी दूसरी जाटां की। इबे में मतलब दूसरी भी आ जाएगी। अच्छा, हाँ। रोड पे पड़ी है ना। कोई गलत सलाह थोड़ी ना दे हैं, ये घूंघट की ये तो बात है। या भी अपनी थारी इज्जत की ये बात है, घूंघट की बेटी। ए माँ, थम ना कसम दे, थारा तो ना कति घणा करड़ा बहम हो लिया। थारे ना पल्ले पड़ै आ बात कोई भी। थमने तो आदमी के उठते बैठते कति यही कुछ होता, माने हाँ भी घूंघट कर ले, घूंघट कर ले। कोई बाहर का आ जा तो न्यू कहे के मुंह पाड़े बैठी आ बहू है। कोई बात नहीं, रहन दिए, काम कर लेंदे मन्ने। थारा तो 24 घंटे का रास्ता ही होए, दुखी हो रही हूँ मैं। चल जाएंगी, बैठे रहियो। चली जा जब जा। हाँ। जान दे ना, जाओ तो रोकिए मत ना इन्हें। वैसे दिमाग मैं कौन रोकण आली भाई, तेरा अर तेरी बहू का रोला। ना जान दे। करेगी पल्ला जब ठीक, ना करेगी जब ठीक। आप अक्कल लाग जाएगी इसके जाए पास। फोन मिलाऊं भाभी जरा, इनने तो कति मेरा जीना हराम कर दिया। घूंघट, घूंघट, घूंघट। हेलो। हेलो। भाभी नमस्ते। नमस्ते रीना, नमस्ते। ठीक सै? के ठीक हूँ बस। के बात होगी मेरी लाडो? ए कुछ ना भाभी, इनने कति जीना हराम कर राख्या है, किते घर क्यां ने, किते बाहर क्यां ने। के बात होगी, बात तो बता। बात तो बताऊंगी, वो के बताऊं और के ना बताऊं, बस थारे तै न्यू कहूं एक बार आ जाओ ना थम। हाँ, हम आ जावां, किमे बात भी हुई होगी, बेरा तो चल रहा है। मेरा भाई कित है? तेरा भाई, तेरा भाई तो ड्यूटी पे तै आया है अर नहाण बड़ रहा है। फोन मिलाया था, ठाया नहीं। हाँ, बताओ, नहाण बड़ रहा है, ड्यूटी पे तै आया था। अच्छा, मन्ने नहीं बेरा भाभी, थम एक बार आओ, आके बात करांगे। चल, चल, ठीक है, तो ये तेरा भाई नहा के लिकड़ै है, मामा, ठीक है? हाँ, ठीक है। ठीक है भाभी, जरूर आइयो, कदे न्यू टाल मटोल कर दियो थम। ना, न्यू बता, क्यों ना आवेंगे, तू बुलाओगी तो। आ तो छोटी बात है, काल ने घणी बड्डी हो जाएगी, के फायदा? किमे लड़ाई झगड़ा हो गया के देव गेल्या? ना भाभी, बस तू आओगी ना थम, फिर बताऊंगी मैं। आओ एक बार आप तो। चल, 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 ठीक है, इतना एक है ना, तो आके बता दिए। हम आवां, ठीक है? ठीक सै भाभी, आ जाओ। हाँ, आधे पौने घंटे भीतर आ लेंगे। ठीक, ठीक है भाभी, आ जाओ। ठीक, ठीक है ना। ठीक। हाँ, फोन पे के बात करनी, वाही फोन पे करनी, वाही उरा आके करनी। हाँ, ऐसा भी होया करे है के। सुनो के, नहा लिए? नहा लिया, भीतर बड़ेगी के? भीतर तो के बड़ूंगी। हाँ, सुना। का फोन आया था। हैं? वा न्यू बोली, अक तक आज तो आ जाओ। क्यों, क्या बात होगी? उन्ने मेरे ती ना बताई, और किमे तो बात सै देखो, इब माँ बाबू तो सै नहीं वे होते, और तमने चिंता ना थी, उन्हें न्यू फील ना होणा चाहिए अक मेरे माँ बाबू होते तो मिनट में भाजे आते। अपणा फर्ज बणै, उड़ै जाके बेरा चला लेंगे के बात है। तो बावली, मैं चालण नै ना नाटता, कम तै कम तू इतनी तो न्यू पूछै कि बेबे के बात होई के ना। मन्नै पूछी थी, वा न्यू बोली, आड़ै आ जाओ, आड़ै आके बताऊंगी। अर फेर के जिद करती, वा के मैं टेंशन सी में लागै थी। फेर मैं कहा, वा उड़ै बताणा चाहो तो उड़ै चाल पड़ें। कई बार के हो रहा है, टेंशन की बात फोन पे नी चालै, अर न्यू सोचें बाइक पावेंगे, के बेरा घणी चिंता कर जावें। उन्नै तो वा बात स्याणी करी, नहीं बताई फोन पे, के बेरा कुछ बड्डी चिंता की बात हो। किमे रोला रबदा तो ना हो गया लाग होगा। देखो, वाए बात है, मन्नै तो हिसाब लाया था, मन्नै तो कही थी, मखा कदे तेरा देव का रोला हो गया हो। हाँ। वा न्यू बोली, अक आ जाओ आड़ै, आड़ै आके बताऊंगी भाभी, फोन पे नहीं बताती। उन्नै फोन पे मेरे चल, जब मैं तैयार हो रहा हूँ, मन्नै क्या करणा है, चल, मैं तो रेडी हूँ, चल, चल लेंगे फिर। चलो, जूते भी बाथरूम में टेक रहे हो। तो फिर आड़ै रैक पे धरे थे, रैक में काढ के पहर लिए, मैं जाड्डे में और के सही, आप भी सही रेडी रहो घरां भी। और के, जैकेट पहरनी, जैकेट पहर के चल, चल। मैं तो पहर आऊं और बैग ठा ल्याऊं। चल, पहर ले झट दे नै, मैं भी जैकेट पहर लूं। अरे, क्या कर रही है? कुछ ना माँ, लत्ते इकट्ठे कर रही हूँ। फिर लत्ते इकट्ठे तैं करके ना, कित जाण की तैयारी के? मेरी भाई भाभी आण लाग रहे, जाएंगी घरां। अच्छा। और? घरां जाए के तान बाजै है। सत श्री अकाल मौसी। सत श्री अकाल जी। नमस्ते बेटी, नमस्ते। नमस्ते। ठीक है मन्नू? हाँ, मैं ठीक हूँ, तुम ठीक हो? तुसी दसो ना, की हुआ? यार, वो करने की जरूरत ना है, अपने यार देसी बोल लो। म्हारी कोई दिक्कत ना है, ठीक है? ठीक है, ठीक है। मौसी, क्या बात होगी? मन्नू, के बात होगी? कुछ ना, बात के होणी थी भाभी, वो बस सारा कुछ छोड़ दिया। देख ले, थम आए हो 2 मिनट तो मन्नै अपणी बोली बोली है ना, तो मैं फोन पे भी इनकी आली बोलूं। हाँ, हाँ। तो मैं इनके सारे कार्य सारे करण लाग रही हूँ, सारे काम आगे तै आगे भाज भाज के सारी चीज करूँ, कोई भी इतनी भी नुक्स है ना, तो या मुंह पे बैठे। मन्नै फोन पे भी थारे तै के कही के उरै आ जाओ। हाँ, हाँ, पे कुछ नहीं बताई। पीठ पीछे मैं चुगली नहीं करूँ, उरै आ जाओ, उरै आके मेरा खोट बूझ लियो के है। एक घूंघट के ऊपर ना भाई, इन्नै तो कती जीना हराम कर रखा है मेरा। गुरुद्वारे मन्नै छोड़ दिए, अपणा तीर्थ यात्रा मन्नै छोड़ दी, इनके थानां पे जाऊं, हाथ जोड़ूं, जिसे ढाला मन्नै जोड़ना है पूछ पूछ के, सारे काम करण लाग गई, फिर भी गुरुद्वारे नै क्यों छोड़ा? गुरुद्वारे में भी जाया करे। ना जाती मैं, फिर भी अपणे यो धर्म नै मानण लाग गई, अपणे पितरां की जोत बत्ती जो भी होया करे, इन तै सीख सीख के जाण लाग गई। या फिर भी एक की रट पकड़े बैठे, घूंघट ना करती, घूंघट ना करती। बता, घूंघट करवा के के करेंगे? मौसी, एक बात बताओ, म्हारी बाहण किते गलत चालै है? गलत तो कोनी चालती। किते खो खंडे आवे है? म्हारै बेटा रवाज है घूंघट करण की, ठीक है? ये देखो, आजकल इसा वो चल रहा है, आज के टाइम पे ना कोई नहीं करती, ठीक है? करती वैसे कोई ना, बाहर लिकड़ के देख ले, जा खुले मुंह चालेगी ना, न्यू कहेंगे फलाना बहू इसी आ रही है। बात बताओ, इसी इसी भी देखी, इतना घूंघट कर कर भीतरे भीतर गाल बके हैं, सुसरे की इज्जत नहीं, सासू की इज्जत नहीं, खसम की इज्जत नहीं। अर इसी इसी भी देखे, सर पे चुन्नी रख के भी आंखां की इतनी इज्जत करदे हैं बड्डे की, घूंघट आली के बस की कोनी। या इज्जत की बात है घूंघट की बेटी। फिर वो इज्जत नहीं करती आपकी? वो तो घर में तो करे, मतलब बाहर जाओ, बाहर जाओ खुले मुंह। मौसी, मन की शांति जरूरी है घर में, जरूरी नहीं होता रीति रिवाज। और आजकल तो इतनी पढ़ी लिखी आवे, अपने हिसाब तै रहना पसंद करा। आप मन में, घर में शांति क्यों ना रखते? क्यों पड़ोसियों की सुना करो? कहवें जी, जब वो बड्डा हो ना, जब जब कर लेते। फिर बड्डे तै कर लिए, फिर छोटे तै करण में के बड्डी बात रहगी? एक तै करूंगी, दूसरे तै ना करे, वो तो न्यू कहेंगे, हाँ भी घूंघट ना करती। जब तो मेरा यो टेंटा ही खत्म करो ना, भी मैं सरदारां की आ रही, सुथरी ढाला चुन्नी ले आई हूँ। हाँ, कोई बात कहूँ ना, न्यू कह दे भाई, मेरा क्या है? यो न्यू कहे, बोले, मैं तो और ले आऊंगा, जा लिया। चल कोई नहीं, और लिया होगा, तू घरां चल म्हारे। और मैं तो चलूं, मैं तो कर ली तैयारी। हाँ, हम रख लेंगे, के बात होगी, उड़ै के हमने तो दूपर है, हम रख लेंगे। ये तो न्यू सोच रहे भाई, बाबू है कोन्या, माँ है कोन्या, इनका कुछ है जो पीछे तो है कोन्या। मौसी देख, घर तै फालतू तो सै कोन्या आया, ठीक सै। अगर न्यू सोचते हो अगले भाई के आगे पाछे कोई कोन्या, अरे तो यो तो बहम द्यो काढ़। थोड़े दिन तो मन्नै हंसी मजाक में टाले रही मैं। ठीक सै, ना करेगी तो ना सही, घर ना में तो उजाड़े। ठीक सै। तेरी मर्जी। हाँ। फिर बार बार ना ब्याह जा, एक एक बताएंगे ब्याह जा। ना, दूसरी बार यो तो कह, मैं ले आऊंगा, जो इतना घूंघट रखेगी। बेशक मन्नै तो चालती कर दो, मैं जाऊं अपना राजी खुशी। वा घूंघट एक बात बताओ, ये घूंघट करके ना सर में लठ मारे, वा तो लगेगी बढ़िया। वा घूंघट करेगी। खोल रही है, और तने बसण भी ना देगी, तने घूंघट करेगी, उसका के करेगा? या हमारा सब कुछ करे तो है, इज्जत करण लाग रही म्हारी, और के चाहिए हमने? आगे तो आगे सारा काम भाज भाज के करूँ, कभी कोई चीज, किसी चीज की भी नहीं, कोई चाहे बाहर का हो चाहे घर का हो, ना। तो रिश्तेदार आए इतने राजी हो गए, कहोगे हाँ भी बहू राजी हो गए बोल रहा है। वो तो मौसी बता चार गामां में इज्जत है, पर घर में कोन्या मेरी इज्जत कती। ना बेटी, बात घर के ना पूछते, इज्जत करेंगे, ठीक सै। मौसी, पहले कुछ और बात थी, कुछ और बात है। जुकर बच्चे राजी रहे, मैं तन्ने को अपना जुकर बेटी तू राजी रह ना, न्यू ए ठीक सै। ठीक सै, हम तेरी गेल। वाह, तेरे आला ने राजी कर ले। ना, यो भी कर लिया मन्ने तो, यो भी हाँ पर है। ठीक सै ना भाई? लेके मैं तो लड़ाई कर ली ना भाभी, जुकर या चाल लगी ना, ठीक सै, इसकी हाँ। कोई दिक्कत ना है। ना, इनके नहीं, बस ये ठीक है। देखो मौसी, म्हारे आले की कमी हो, हम आड़े काट के दाब देंगे, पर है ना, अगर या ठीक है ना, फिर हम इसकी गेल हाँ। फिर तो चाहे हमने कै साल राखनी पड़ो, हमने अपनी बना कर रखेंगे उड़े। कोई बात ना, जब ठीक सै, पाछे तो हम न्यूए लाग रहे थे, माँ घूंघटा कर ले, घूंघटा कर ले, पर आजकल की ना मानती तो कोई ना, हम इसकी गेल है, ठीक कोई नहीं, इज्जत माँ, बात मानण की कोन्या, कर भी लियूं, वो घूंघट करके मैं ओड़े पड़ी पाऊं, फिर के कर लोगी? हाँ, जब तो मैं कहूँ हूँ। माँ, म्हारे खून में कोन्या घूंघट, मैं सर पे चुन्नी करके सुथरी ढाला रहन लाग रही, कोई उलाना आ जा, नू तो देख लुगाई तो भर के जाएंगी भाभी, मानना है? लुगाइयां का आस पड़ोस का काम होया करे कि इनके घर में कुकर बस रही है। लुगाई तो तमाशा देखण क्यों है? फिर यही बात तो मैं कहूँ, यो लुगाइयां तो बत्ती हो रहा है, लुगाइयां की बात सुना, क्यों सुना भी? कोई ना सुनाई, पाछे तेरी ये मानेंगे हम तो माँ बेटा। ये मौसी, एक बात बता, घूंघट करके ना तीसरे दिन दांत तुड़वाए रह गया, फिर जाबड़े चढ़वाते हांडे जाइयो इसके। ठीक है भाई। चलो कोई बात ना भाई, कर लेगी जुकर या करे। जुकर या करेगी, कर लेगी, ठीक सै। आगे हमारी ओर तक कोई औलाद नहीं। अरे कुछ किसी तरीके की मन्ने शिकायत हो रही, वा बताई थी समझा दे, पर तेरी भी नहीं ना। मेरी ले, मैं बाहर जाऊं, पूछ लियो, मुंह पर पूछ लियो, कोई शिकायत है तो। और कोई रोला नहीं बेटी, बस यो घूंघटा का रोला। ठीक है मौसी, ये छोरा मन्ने मना लिया। चलो मौसी, सुख शांति होगी, हम न्यू आए थे। हम के सो जान के राजी, हाँ। हम दोनों सोचे बेरा ना के बात होगी मखा। ना, हम करो बात, हम भी न्यू चाहवे, मन्नू का की करे बस आ रहा है। ठीक सै। ठीक। और कुछ कमी होगी तो वो भी हम इसमें ना, और कोई गलत में साथ नहीं दे, कोई कमी नहीं और हूँ, ठीक सै। चलो सही है। पर यो है ना मानना था डेढ़, पर यो मना लिया इब तो मन्ने। कोई बात ना, दुनिया का तो माँ कहने का काम है। पड़ी रह, घर बसना चाहिए मौसी, ठीक है। चार लोग के कहीं खाने थोड़ी ना दे। हमने अपने घर का काम निपटवाना चाहिए, हमने लोगां तै के लेना। दिए जाओ, सुथरी ढाला थारी इज्जत करे जाओ, तड़के सांझ दिए। लोग तो भोंकण के हो, तमाशा देखण के हो, ठीक सै। हाँ। दुनिया तो जितना उजड़ता ओड़ो जुड़वा दे बस। और आगे यही बात है, हम अपने घर में रोला रखना है ना। ना, ठीक सै, जो अपने बढ़िया ढाला रहोगे। इब क्या थी मुंह चढ़ाए बैठी है, जा चा चू बना ले। मेरा मुंह ही सै, मैं के मुंह चढ़ाऊं? बेरा ना, चलो होली जाली, हम भी गलतफहमी में थे, के बात होगी? इब तो पी थी चाय 1 घंटा पहला उनके साथ, इब दोबारा पीने का जी कर गया। कोई ना, जब और पी लेंगे, के बता, दूध मोल लेना है। अर घणी काली ना मान्या ते छोड़, हम भी उनकी बकाइया में आ गए थे। ना, सही है, मैं भी कुछ कहूँ। सही है, बकाइया में ना आओगे तो बढ़िया चल जाएगा घर। हाँ। के घूंघट में के वो बात है। चल ठीक है, अपना कर ले अपना काम को। तू एक बात बता, तन्ने अपने घर के बुलाने जरूरी थे? या बात तू म्हारे तै बता देती, तो हम आपस में सुलझा लेते सारे काम, ना तन्ने उड़े रिश्तेदारियां ती बेइज्जती करा दी म्हारी। बेइज्जती वाली के बात होगी, मतलब प्यार तै समझा के तो गए हैं, और आप तो कुछ और अलग थोड़ा ना कह के गए हैं। और वही बात है, थम दूसरे की बात मानो थे, दूसरा कोई कहता तो थम चुगली मानो थे उरे की, और वो आगे थारे तै प्यार तै समझा के, बस मेरा भी मन शांत हो गया। चल कोई बात ना, जब चल कोई बात ना, मत करिए घूंघट। तो म्हारी, मेरी माँ की नू इज्जत करे जाइए, हमने तो यो ही बतेरा। ना, नू तो यो इज्जत मैं कत्ती कमी ना छोड़ूं। बस यही बात, एक ही टॉपिक चल रहा था अपने घर में, कै महीने हो लिए, तो घूंघट का, घूंघट का। हालांकि घर के कम कमा थे, बाहर के घणे बत्ती भर के जावा थे। कोई बात ना। पर घूंघट को जरूरी नहीं होती, आंखां की शर्म है मेरे में बस। सब तै बड्डे छोटे तै मैं राजी राजी बोलण लाग रही। वाह, बहू आला थोड़ा ना रोल करूं कि हाँ, मैं भीतर ही भीतर खुसर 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 रखूं। ना, कोई बात ना, होली जाली, और अपना राजी रहा करे, अपना कोई दिक्कत ना, हमने दुनियादारी तै कोई मतलब ना। ना, ठीक सै। बस। कोई ना। फिर चाय पियोगे दोबारा? हाँ, और बना ले, बनाती हो तो। मैं सोचू थी आधा घंटा में लोट लियूं। लोट ले जब, कोई ना। लत्ते लुत्ते धोए थे, जाडा चढ़ गया। कोई ना, जब लोट ले तू, मैं आऊं हूँ। ये बता। मैं कंबल उठा लूँ। पकड़ाइए कंबल भीतर तो। और तू मत थोड़े। राम राम जी सारे बहन भाइयां ने। तो आज का ये मैसेज था कि जैसे कहते हैं कि घूंघट वाली बहू घूंघट नहीं कर रही, घूंघट नहीं कर रही, जाटां में आके घूंघट नहीं कर रही। कोई जरूरी नहीं होता घूंघट, आंखों की शर्म भी होती है। मैं एक गट का भी यहाँ तक का घूंघट करके मैं अगर वही बात भीतर भीतर, भीतर भीतर बात ना रखूंगी, तो वो घूंघट का क्या फायदा? इज्जत तो कर रही हूँ ना सबकी, घर में रोटी तो पो रही हूँ ना, घर में काम तो कर रही हूँ, घर तै बाहर नहीं फेंक के आ रही। तै ये एक रियल कहानी है। लोग मुंह पर पीठ पीछे बहुत कुछ कहते हैं, ले घूंघट नहीं करती। भई मेरे को घूंघट करना नहीं आता और ना मैं कर पाती। जितना है शर्म लिहाज उतनी मैं कर लिया करूँ, ओला पल्ला जितना भी होया करे। बाकी सारे रीति रिवाज जाणगी, पर ये घूंघट वाला नहीं हो पा रहा और ना मेरे तै होगा। कोशिश यही है, नहीं होगा। तो यही है कि घूंघट कोई मायने नहीं रखता। अपने घर में सुख शांति रखो, दुनिया का क्या, दुनिया का तो काम है चुगली लगाण का। तो बाकी मीनाक्षी जी। भाई वो अपनी इच्छा है, कुछ है भाई जिनकी इच्छा है घूंघट करण की, देखो वो और करे भी है गांव में, हम नहीं कहते सब नहीं करती, जिनकी इच्छा ते वा चीज करे है ना भाई, ससुराल वाले न्यू कह दे आप करो, उसकी खुद की मन में इच्छा है कि भाई ठीक है मम्मी पापा मैं करूंगी घूंघट। देखो वो तो अपनी इच्छा के ऊपर भाई करो, पर किसी की इच्छा नहीं है कि मैं सबकी इज्जत करूंगी, रिस्पेक्ट करूंगी, थारा इतना भी उलाहना नहीं आओगा, पर मैं सिर पर पल्लू रख के अपने परिवार की तरह रहना चाहूँ। ज्यूकर मैं छोरी बन के अपने परिवार में रहूं थी, थमने भी माँ बाबू मान के और घर में इज्जत बना के भाई मैं सिर पे चुन्नी रख के बड़े छोटे की इज्जत करूंगी। तो वा इच्छा के मुताबिक अगर कोई चलना चाहे तो अपनी इच्छा के मुताबिक चल सके, सब में थोड़ी बहुत अपना फ्रीडम है जी। जिसने इज्जत करनी है वो घूंघट करके भी कर लेगी, जिसने नहीं करनी तो वो चाहे घूंघट कर ले चाहे उठा लो, एक बात है। ठीक है, मेरे तो यही कहना है कि भई, ठीक है, घूंघट है, कोई बात नहीं। और ज्यूकर आप ये राजी है बहू, न्यू रहनी चाहिए। सही बात, अगर ये दबाव नहीं देना चाहिए। अगर बिना घूंघट करे भाई उलाहना नहीं ल्या रही है और परिवार में सुख शांति है तो क्या जरूरत है? कोई जरूरत नहीं है। जैसे बहू राजी, वैसे सासू राजी। बस परिवार राजी होना चाहिए। दूसरे का तो काम है घर में आग लगानी, अपना परिवार राजी है तो सब कुछ हो गया। परिवार राजी तो क्या करेगा काजी। तो बाकी हमारा ना सत श्री अकाल। इज्जत से, घूंघट में कुछ नहीं है। और बाकी हमारा लाइव आने का 8 बजे का टाइम फिक्स हो चुका है, लगभग 8 बजे आती हूँ, 8 से 9 बजे तक लाइव है। और लाइक करो, शेयर करो, कमेंट करो और दबा के शेयर कर दो। और हमें कहानी बताते रहा करो कि हम कैसे क्या कहानी बनाएं, वैसे ही लेके आएंगे। भाई, कोई गलती हो तो बताते रहा करो, हाँ। हम अपनी गलती को सुधार।